आओ लोको, तुसेंगी भैड़ देवते दे स्थान पर लेई चलचै। सलाथिया चौक दा भैड़ देवते गी मैटाडोर मिलदी। उधमपुरै दा 7-8 किलोमीटर दूर कावे ते डिब्बर ग्रां दे बश्कार भैड़ देवते दा स्थान ऐ, जित्थै चारे तरफ प्हाड़ियां न, सब्ज बूह्टे लग्गे दे ते कल-कल बगदी तवी नदी, जिसी सूरज पुत्री बी आखदे, ओह्दे बिच भैड़ देवते दी डबर ऐ। लोक उत्थै मच्छियें गी आटा दिंदे, अपने सुक्खना करदे। जेह्ड़े इत्थुआं दे पुजारी न, सपोलिया बादे, ओह् इस जगह दी देख रेख करदे। ते जिसलै कुसै घरै दा मुन्नन शुन्नन होंदे जां उं'दी कोई मन्नत पूरी होंदी, ते ओह् बड़े बाजे गाजे कन्नै इत्थै आंदे ते मत्थे टेकदे ते बाबे दे अपनी सुक्खन चाढ़दे। इस स्थान पर हर 6 म्हीने दे बाद मेल होंदी। झिड़ी दे मेले कन्नै बी मेल होंदी ते सुद्धमहादेव दा जदूं मेला लगदा, अदूं बी मेल होंदी ते इत्थै बक्करे लगदे। बड्डे पुत्तरे दी बधाई दे नांऽ दा बी इत्थै बक्करा दित्ता जंदा ऐ। लोकें दी इक मानता ऐ कि जेह्ड़ी एह् तवी ऐ, एह् भैड़ देवते ने इत्थै लेआंदी दी। भैड़ देवता बासुकी नाग दा निक्का पुत्तर हा। जम्मू अखनूर दा एरिया जेह्ड़ा ऐ, ओह् काई गी दित्ता गेआ, उत्थां राजा उसी बनाया ते जम्मू दे लाके दा, जेह्ड़ा उधमपुर दे लाके दा, जम्मू दा, जेह्दे च उधमपुर बी पौंदा, ओह्दा बाबा भैड़ गी सौंपेआ। ते नुहाड़े जेह्ड़े सैनापति ते सपाही मच्छियें दे रूप बिच न, जेह्ड़े उस एरिये दी रखवाली करदे ते लोकें दी सुख शांति बनाई रखदे। लोक उ'नेंगी बड़े चाऽ दे कन्नै आटा दिंदे, कड़ाह् चाढ़दे। जेल्लै कुसै दे घर गवां मंझां सूंदियां ते लोक अपना पैह्लें दुद्ध सुच्चा चकाने बास्तै इत्थै लेआंदे, नमीं फसल होंदी ते तां बी अनाज पैह्लें इत्थै चाढ़ियै ते लोक अपनी मन्नतां पूरियां करदे। लोक, इक कथा होर बी ऐ कि इक बारी राजा, जम्मू दा जेह्ड़ा राजा हा, ओह्दे घर बड्डा जेल्लै ओह्दे घर पुत्तर होएआ, उ'न्नै अपने राजे, वजीरें, सपाहियें सपूहियें भेजेआ, "जाओ भाई, उत्थै जाइयै प्रसाद चाढ़ो।" ते उ'नें जेह्ड़ा आटा गुन्नेआ, नौकरें गलती कन्नै पैरें नै गुन्नी ओड़ेआ। ओह्दा रिजल्ट एह् होएआ कि कुसै बी मच्छी ने ओह् आटा नेईं खाद्धा। जेह्ड़ा गालडी हा, जेह्ड़ा ढोल बजाने वाला, उ'न्नै जाइयै राजे गी सनाया, जिसी बोशकी बी आखेआ जंदा, कि भाई उत्थै कुसै मच्छी आटा नेईं खाद्धा। ते राजे ने आखेआ, "भाई मिगी दस्स केह् गलती होई, नेईं ते तुगी मौत दी स'जा दित्ती जाह्ग।" गालडी जेह्ड़ा हा, ओह् भैड़ देवते कोल आइयै ते रोन लगा ते कन्नै ढोल बजान लगा ते आखन लगा, "में पूरी उम्र तेरी सेवा कीती ते अज्ज कल राजे ने मिगी मौत दी स'जा देई ओड़नी।" ते भैड़ देवते उसी आखेआ, "भाई राजे ने एह् गलती राजे नौकरें कीती, जाइयै उसी सना।" जेल्लै उ'न्नै राजे गी जाइयै सनाया कि भाई तेरे नौकरें चाकरें पैरें कन्नै आटा गुन्ने दा, उ'ऐ रिजल्ट ऐ, उसदी बजह कन्नै जेह्ड़ा मच्छियें आटा नेईं खाद्धा। राजा ते ओह्दे सब परिवार उत्थै आए, उ'नें भैड़ देवते दा नक्क घसेड़ियै माफियां मंगियां, दोबारा प्रसाद आइयै चाढ़ेआ ते अपनी गलती दा एहसास कीता ते फ्ही ओह्दे बाद मच्छियें आटा खाई ओड़ेआ। भैड़ देवता जेह्ड़ा ऐ, ओह् लाके दी सारें गी सुख शांति दिंदा ते लाके च शांति बनाई रखदा। बड़ा अच्छा सोह्ना जेहा एह् स्थान ऐ। भैड़ देवते दे पारें कुंड देवता कलसोतरें दी बरादरी दी मेल लगदी, ओह्दे पारें पचैलें दी ते क्यालुएं दी मेल लगदी, बोले देवता ऐ। ते एह् इक इ'यां घाटी दी तरह कल कल बगदी तवी। जेल्लै सवेरे सवेरे तुस इत्थै आओ, चिड़ियां ते पंछी जेल्लै चैह्-चहा दे होंदे ते उसलै तुस मच्छियें आटा देआ दे ओ ते मनै गी बड़ा गै सकून मिलदा। ते जेह्ड़ी बी सुक्खन लोक करदे इत्थै, ओह् सुक्खन लोकें दी पूरी होंदी। मेरा तुसें इ'यै नवेदन ऐ कि इक बारी इत्थै आइयै इस जगह बिच आओ, इत्थै मत्था टेको, थुआढ़ियां सारियां भैड़ देवता मनोकामनां पूरियां करङन। जै भैड़ देवता। एह् पोर्शन स्हेई ऐ ना, क्लियर? इसदे अंदर स्कूल ऐ? हां, स्कूल। हां, एह् पिंडियां जेह्ड़ियां, एह् आइयां कोई पंज पिंडियां। जै भैड़ देवता। अस इत्थें दे पुजारी आं, सपोलिया बादे साढ़ी जात ऐ। इत्थें दे मुद्दे कशा असें याद निं औंदा कदूं दा साढ़े बजुर्गें सनाया कि जम्बालें दा इक पटा हा, उ'नें असें इत्थें पुजारी बनाया। अस बाबा भैड़ दे सेवक आं, अस त्रै घर आं, शाम लाल बादा मेरा नांऽ ऐ ते मेरा परिवार प्लस अस इत्थें दे म्हल्ले दे त्रै घर आं अस। त्रैवै घर अस इत्थें दे पुजारी आं। साढ़ा जेह्ड़ा मंदर ऐ, एह् आंस, पुन्नेआ, चौदेआ, अट्ठें एह् खु'ल्ला रौंह्दा, बाकी एह् बंद होंदा। इत्थै लोकें औना होऐ, एह् जिसलै इत्थै लोक औंदे, कुसै दी गौ सूंदी, मैंह् सूंदी, परिवार च कोई बाद्धा होंदा, सारें कशा पैह्लें बाबा भैड़े गी पूजदे, ओह्दे बाद फिर उसी खंदे न ओह्। वैसे अगर कुसै अपनी कोई सुक्खन करनी होऐ, कोई अपने परिवार दे बारे च करनी होऐ, कुसै अपने बच्चे दे बारे च करनी होऐ, साढ़े बच्चे निं होंदे, किश निं होंदा, अस बाबा भैड़ गी साक्षी रक्खियै असें इत्थै खड़ेरियै अस बाबा भैड़ दी मन्नत करने आं ते लोकें कन्नै बाबा भैड़ दी अस गुआही बनने आं, बाबा भैड़ उं'दी पूरी करदा। ओह्दे बाद फिर ओह् बाबा भैड़ दी सेवा जेह्ड़ी करदे न। ते दूआ, इत्थै मते सारे लोक जेह्ड़े न, इत्थै मूनन करदे न, बड़ी हारी जाति, उधमपुरे दे आस्सै पास्सै दे लोक, चनैनी दे लोक, मनवाले दे लोक, किशनपुरे दे लोक, जगानू दे लोक, ढलपड़े दे लोक, एह् सारे लोक इस पास्सै, इत्थै कोई 50-60 ग्राएं दे लोक जेह्ड़े न, इसी मनदे न। किश साढ़े जेह्ड़े इत्थै दे लोक न, जम्मू तक इत्थै लोक औंदे न। एह् बाबा भैड़ दा स्थान ऐ। एह् बाबा बासुकी देव हुंदा छोटा पुत्तर ऐ। इ'नें आखदे न, साढ़े बजुर्ग सनांदे न, इ'नें तौह् कड्ढी दी इत्थै। और एह् जेह्ड़ियां मछलियां न इत्थै बावे बिच, इ'नें दाजै बिच आ दियां न। अच्छा, दाजै बिच इ'नें इ'यां सुन्ने दे रूप च दित्तियां, इत्थै आइयै प्रत्यक्ष बाबा भैड़ बनी गेआ। इसी, इत्थै बाबा भैड़ बनी बैठा ऐ। और इत्थै अस सालै दे दो बारी इत्थै अस बकरा दिन्ने आं। इत्थै साढ़ी जेह्ड़ी मेल लगदी ऐ, इक सुद्धी पुन्नेआ वाले दिन लगदी ऐ ते इक झिड़ी दे मेले वाले दिन लगदी ऐ।